ई का हिके मइया? हाँ? खरान। इदा खरान निदित कुचुआ पसआ लगी। ओ। एरा इसन इदा बढ़िया ती इदा मुखा, ई खोल हिके नी, मिट्टी कर। ओ। इदा बढ़िया ती रंग पेंटिंग मना लगी इदा। इदा इदिम हिके खेल खुली, ईरकर इदा एकासे इथरी। धरस धरस एरदन। ओ, अक्कुन मल्ला बिच्चका इदिन बीतओर, इदा अक्कुन एकदम खेनार इदा। तो इद हिके खेल खुली, ईरकर इदा एकासे। कौन खींचे? हाँ। खींचा लिख से। जोहार भैरो, इन्ना इसन जरजटा पद्दा बरचका रअदम। इसन इदा खेल कमता गे इदा भैयोस दम बड़ा बढ़िया ती इदा कमआ लगदस। इद एका थाना नू बरई? हाँ? सुरसंग थाना, गुमला जिला। हाँ, गुमला जिला ता सुरसंग थाना, जरजटा पद्दा, इसन इदा खेल गुट्ठी कमनर। नेका नेका खेल, ढुलकी, नगेड़ा, एन्ने नेका गे चाड़ रई मला, आर इसन बरकी इदा भैयोस इदा कमआस, इसिम मेन मिस्त्री हिकदस का कारीगर हिकदस, इसिम इदा कमदस, अजम एकदम फटाफट इदा कमआ लगदस। खेल कमना इदा सामान इतरा इदा रंग आगे, खरान, इदा नर इया रो इन्नु? हाँ? घोटा। हाँ, इदा इतरा इदा घोटा आगे इदा। इदा इदा सामान, इतरा इदा पट्टा, इतरा इदिन पसना की इदिन खरान चितानर इसन। एरा इदा खेल कमना एन्दरा एन्दरा उजार गुट्ठी इदा एन्दा मेहनत ती इदा कमआ लगदस। एकदम तुरंत फटाफट इदा एन्दरा एन्दरा उजार इदी बड़ा इदा। भैयोस एकासे एकासे इदा कमआस इदा एरके अजम दव दव कमदस इसी। इदा बढ़िया ती इदा कमनर इदा मेहनत। एरा। एकासे इदा खंडनर इदा। अच्छा, तोर ई धंधा, ई मांदर बनाए कर धंधा तो बढ़िया चलेल नी? हाँ? तो गुमला बाजार हियाँ से ले गेल के? हियाँ से तो सबे बस लाने ना। ऐसा ना? जशपुर बस वाला ने। हाँ? जशपुर बस वाला ने। हाँ, हाँ। और कहाँ कहाँ सप्लाई मांदर कर होगेल? दरिगाँव। दरिगाँव, कोमड़ो, हाँ। केरकी। लगभग लगभग सब बटे होगेल नी? तो ईरकर आरो इसन इदा खेल कमदस इसी। और ढुलकी हूँ कमदस ना? हाँ, ढुलकी हूँ कमदस और नगेड़ा? नगेड़ा, ढाक, जमा दिकिम। ओ, होले इसन एन्दा बढ़िया ती इदा कमदस इसन इसी गुमला बाजार गुट्ठी नू सप्लाई नन्दस। ईस कुसन अगर जरूरत रई निमा गे, चाड़ रई होले एकदम बाके। इसी फोन नंबर इसन सजोन चो निमा गे, एरके और इसन फोन गुट्ठी ननके, तेकाल सिस्ते की नीम होके कालके। एन्दा बढ़िया कमदस इसी। टंगरा ले। टंगरा अस्सा तो। अस्सा नी होन, होन अस्सा नी। हाँ, चश्मा अत्ता की अस्सा बढ़िया लग्गे। हाँ। धतगा आतो रहता निकदे। तो हन्ने अस्से ला पाड़क पेल्लर होता मैं। हाँ, बहुत सुंदर। अरे ले विलियम। ए विलियम।